त जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बीच में एक ठन मस्त गीत रखे बर जात हों, जे मन ला मतलब आप मन सुन के महसूस कर सकत हो। नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का, गाड़ा अउ बइला नंदा जही का। जी हाँ संगवारी हो, सब नंदा गे हे। हमन अभी आहन कौही मड़ई, अउ कौही मड़ई में दे, मतलब कहे जाए तो नंदा गे हे वो चीज जो पुराना रीति रिवाज रहिस, वो सब चीज नंदा गे हे। देखो हमन मतलब आज के डेट में आए हन ये दे ट्रैक्टर में, अउ ये सब भाई मन आए हे दे, मतलब ये जगह में ना कोई गाड़ा बइला ही दिखते नहीं है। देखो ये दे, हर जगह गाड़ी ही गाड़ी दिखत हे, मतलब जो पहली के निशानी रहिस वो कहीं दिखते नहीं अभी तक। देखो मतलब दूर दूर तक कुछ नहीं दिखत, मतलब ये मेला लग चुके हे, मतलब कौही मेला है, अउ कौही मेला में हमन आनंद उठाए बर आन। तो गीत हम मतलब रखे गए हों कि जो पुराना चीज हे वो नंदात काबर हे, ओला हमरे गलती, हम ही मन नंदात हन ओला। अउ पहली जोन गाड़ा के मजा रहे ना संगवारी हो, ओमे अलग ही मजा आए। मस्त डोर बांधन, ओकर बाद बइला जब चले ना एक चाल में तो मजा आए। अउ जब सजा के जावन तो बहुत मतलब आनंद लगे वो पल। अब वो पल सब खतम हो गए संगवारी हो, तो पल ला फिर से लाए के प्रयास करो जी। ये तो मस्त देखो गाड़ी, कोई जगह गाड़ा बइला दिखते नहीं है। देखो दूर दूर तक कोई गाड़ा बइला नहीं दिखत, सब जगह गाड़ी, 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 गाड़ी ही दिखत है। तो चीज ला महसूस करवाए बर वीडियो बनाओ संगवारी। वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ, लाइक सब्सक्राइब फॉलो घलो कर लू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, नंदा जही का।